और नहीं ये सारने नहीं है बहन दे काम आने हैं आहो एक बंदा बैठा ना पार यार अगे फुकनी ला ला बाली है तू बंद करेगा साड़ी चल गया चल गया चल गया ला ला फुकनी ला फुकनी ला क्या बात है मच बनाओ वीडियो ਅਸੀਂ ਨਾ ਇੱਕ ਹੈਪੀ ਨਿਊ ਈਅਰ ਦੇ ਉੱਤੇ ਨਾ ਭਾਵੇਂ ਨਾ ਇੱਕ ਮੈਡੀਸਨ ਦੀ ਫੈਕਟਰੀ ਸੀ ਪਰ ਬਿਲਕੁਲ ਸਹੀ ਨਹੀਂ ਸੀ ਚਾਰ ਸਵੇਰੇ ਆ ਰਹਿਣ ਦਿਓ ਭਾਵੇਂ ਨਾ ਜਵੇਦ ਭਾਈ ਭਾਵੇਂ ਨਾ ਇੱਕ ਨਾ ਹੈਪੀ ਨਿਊ ਈਅਰ ਦੇ ਉੱਤੇ ਮਿੱਠਾ ਨਾ ਕਰਾਉਂਗਾ ਹੈਪੀ ਨਿਊ ਈਅਰ ਦੇ ਉੱਤੇ ਇੱਕ ਮੈਡੀਸਨ ਦੀ ਐ ਫੂਕਣੀ ਤੋੜੇ ਖਰੀਦ ਲਏ ਉਹਨਾਂ ਨੇ ਤੁੰਨ ਕੇ ਤੋੜੇ ਬੜੇ ਹੀ ਤੋੜੇ ਖਾਂਦੇ ਕਬਾਰ ਤੇ ਉਹਦੇ ਦੇ ਮੈਡੀਸਨ ਸਪਰੇ ਵਾਲਾ ਸਪਰੇ ਤੇ ਵੀ ਮਾਰਦਾ ਉਹ ਜ਼ਿਆਦਾਤਰ ਉਹ ਲਿਖਿਆ ਸੀ ਭਾਈ ਲੱਕੜ ਵੀ ਚੱਲ ਰਿਹਾ ਸੀ ਇੱਕ 4 ਕਨਾਲ ਦਾ ਪਲਾਟ ਸੀ ਭਾਈ ਫੁਕਣੀ ਲਾ ਫੁਕਣੀ फुकनी ला फुकनी फुकनी दवाने ਤੁਹਾਨੂੰ 2-3 ਦਿਨ ਨਹੀਂ ਰਹਿ ਗਏ ਨੇ ਦੇਨੇ ਤੁਹਾਨੂੰ ਵਾਟਰ ਪ੍ਰੂਫਿੰਗ ਫੂਕ ਨਹੀਂ ਲੱਗ ਜਾਏਗੀ ਸਿੰਧ ਜਾਂਦੇ ਨੇ ਅਸੀਂ ਪਤੀਲੇ ਨਹੀਂ ਵੀ ਕਹਿੰਦੀ ਖੁੱਦਨ ਟਿੱਕੀ ਭਾਂ ਦਾ ਭਾਂ ਨੇ ਉਹ ਚੱਲੀ ਪਾ ਸਿੰਧਨ ਦੇ ਵਾਹ ਸਲਾਮ ਜੋ ਆਈ ਤੂੰ ਭਾਂ ਦਾ ਮੰਨ ਤੇ ਸਹੀ मैं क्या बेबे इंडिया मैं को चटनी नहीं खुदन टिक्की कि पुदीने दी टिक्की पई है वो अपने ने कुछ कहनी पुदीने और सारी चीजें जानी ਜਦੋਂ ਨੇ ਦਾ ਫੁੱਦਣ ਟਿੱਕੀ ਤੁਸੀਂ ਕਿਹਾ ਨਹੀਂ ਆਹਾਂ यही तो चाहिए सी नहीं यही तो चाहिए सी ਯਾਰ ਕਿਸੇ ਤੇ ਜਿੰਨੂੰ ਮੋੜਾ ਧਾਗਾ ਲਾਣਾ ਹੁੰਦਾ ਬੜੀ ਗਲਾ ਤੇ ਬੜੀ ਕਰ ਪਟਾ ਲਾ ਤੇ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਹੋ ਜਾਂਦੇ ਅੱਛਾ ਮਜ਼ੇਦਾਰ ਦੀ ਗੱਲ ਦੱਸਾਂ ਇਹ ਜਦੋਂ ਨਾ ਜ਼ਰਦਾਰੀ ਆਇਆ ਨਾ ਤੇ ਇਹਨੇ ਨਾ ਇੱਕ ਤਕਰੀਰ ਕੀਤੀ ਉਹਦੇ ਚ ਨਾ ਇਹਨੇ ਨਾਰਾ ਬੜਾ ਲਾਇਆ ਪਾਕਿਸਤਾਨ ਖਪੇ ਖਪੇ ਉਹ ਮੈਨੂੰ ਨਹੀਂ ਸੀ ਪਤਾ ਤੇ ਮੈਂ ਵੇਖਿਆ ਮੈਂ ਕੋਈ ਭੈਣ ਚੋਂ ਪਾਗਲ ਹੋ ਗਿਆ ਕਹਿ ਰਿਹਾ ਪਾਕਿਸਤਾਨ ਖਪੇ ਖਪੇ पाकिस्तान खप जे ਮੈਂ ਕਿਹਾ ਯਾਰ ਇਹ ਕੀ ਯਾਰ ਹੈ ਕਰ ਗਿਆ ਮੈਨੂੰ ਹੈਰਾਨਗੀ ਉਹ ਬਾਅਦ ਚੋਂ ਮੈਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗਾ ਜੀ ਉਹ ਸਿੰਧੀ ਚ ਲਫ਼ਜ਼ ਖਪੇ ਖਪੇ ਦਾ ਪਾਕਿਸਤਾਨ ਜ਼ਿੰਦਾਬਾਦ कि बुआ खड़का देना इस तरह जाके ਅਰੇ ਵੀ ਬਾਬੇ ਦੀ ਛੱਤ ਡਿੱਗ अंकल गुड्डा आया शुक्र है अंकल है नहीं कह गए हमास किसी के पेचे लग रहे हो कि मुझे उठा देना यार तेरे को गुड्डा वगैरह आ ही जाता है हाथ में भाई हले है बड़ा रुपया लोगों ने एक दूसरे सुटना जे अन्ने पैसे पेचे दे अन्ने पैसे पेचे दे ਆਪਾਂ ਨਾ ਹਾਜੀ ਅੰਕਲ ਦੇ ਮੁੰਡੇ ਉਠਾਣ ਨਹੀਂ ਗਏ लुट ਇਹ ਆਪਣੇ ਦੋਸਤਾਂ ਨੂੰ ਵੇਚਣ ਗਏ ਨੇ ਗੁੱਡੇ ਫੋਨ ਤੇ ਉੱਤੇ ਲੱਗੇ ਨੇ ਇਹ ਦੇਣਗੇ ਇਹ ਮਾਲ ਨੂੰ ਉਸ ਤੋਂ ਇਲਾਵਾ ਮੇਰੇ ਹਿਸਾਬ ਨਾਲ ਇਹਨਾਂ ਨੇ 3 ਦਿਨ ਗੁੱਡੀ ਲੁੱਟਣੀ ਹਾਜੀ ਨੇ ਕਹਿਣਾ ਮੈਂ ਛੱਤ ਸੰਭਾਲੀ ਤੁਸੀਂ ਬਾਲੋ ਲਿਆ ਹੀ निक्के ने कहना हाजी ने कहना वो एक बड़ा सा दरख्त देख लेना कहीं से और सोसाइटी के बाहर ही रख के आना किसी को पता ना चले नहीं नहीं लेके आना हो सके तो पेंट करवा लेना मैं हाजी साहब ਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗੇ ਨਾ ਕਿ ਅਸੀਂ 200 ਰੁਪਏ ਦਾ ਇੱਕ ਸਿਗਰਟ ਪੀਂਦੇ ਆ ਭਾਈ ਨੇ ਹਾਜੀ ਦੇ ਕੀ ਕਮੈਂਟਸ ਹੋਣਗੇ ਵੈਸੇ नहीं हाजी ने कहा ओए आपको मेरी याशी का नहीं पता मैं तो फजल शनवाड़ी के अलावा खाना नहीं खाता नहीं उन्हें कहना मैं जिधर ज्यादातर याशी करता है मैं रात में सुता पे ही लाइट आएगी तो लगाऊंगा ना अली भाई क्या कह रहे हैं ओए ओए आवाज़ आने लग पई ओए फुकड़ी उधर छत ते आ गए जन पेच लगने जे ओ देखो डाल लगे बसी नु लवा फुकड़ी आ गया ओ पिया ओ डाल लगे ने ओ वे मोबाइल दी लाटा नजर आनी छोटी बड़ी छत
ਆਇਓ ਦਾਦਾ ਸਿਰਾਜ ਭਾਈ ਪਾਣੀ ਪਿਲਾਓ ਸਿਰਾਜ ਭਾਈ ਕੱਲ ਅਸੀਂ ਲੈ ਆਵਾਂਗੇ। मैं कहा लाइट आएगी लाइट आती है पोपे मामू को वीडियो कॉल करी मैं किया कहते हैं हाँ जी किधर मैं कहा गुड्डा साडा टूट गया वो फड़न है कहते आप ही उड़ा रहे हो आप ही फड़न भी आ रहे हो ये ले मैं कहा बंद करो बाद ही चुका ले लेना जा के मैं पीछे ना चला जी। आया बसी आजा राजा फेसबुक पे लाइव ही आ रहे हाँ जी इतना भाई इतना ही टूट गई मैं थोड़ी भाई गुड्डा कितने लाइट आंदी हेड आजा बसी ओ फड़ी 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 ओ गया ओ गया ओ फुकड़ी ला ओए थोड़ी नहीं बढ़ता ते लाओ हाजी बाहर आज साहब जानते हैं पता क्या गेम तेरे को पता है भाई 500 गुड्डा लेके गया हां वे जा अंदरों यार यार ये गत्ता दिखाई मास ਉਹ ਇਧਰੋਂ ਹੁਣ ਵੇਖੋ पता है ਉਹਨਾਂ ਨੇ ਵੀ ਸਟicker ਲਾਇਆ ਸੀ ਅਗਰ ਬੱਟ ਨੇ ਭੇਜਿਆ ਹਾਂ ਉਹ ਅੰਦਰੋਂ ਦੇਖ ਚਲਿਏ ਢਾਈ ਸਾਹਿਬ ਕੜੋ ਇਹਨੂੰ ਕਾਲ ਹਾਜੀ ਦਾ ਮੁੰਡਾ ਜਦੋਂ ਗੁੱਡਾ ਲੈਣ ਆਇਆ ਨਾ ਇਹਦੇ ਕੋ मां साहब गत्ता दे दियो थल्ले बैठना तशरीफ आवड़ी सजाद भाई ਜਦੋਂ ਹਾਜੀ ਦਾ ਮੁੰਡਾ ਗੁੱਡਾ ਲੈਣ ਆਇਆ ना बस्ती पे ਲੋੜਵਾ उन्होंने क्या ये गुड्डे पड़े हुए हैं हमारे पास ਬੱਟ गुड्डे काफी पड़े हुए हैं बजाज नहीं आदी लेकिन उड़ाना ही है ਅੱਛਾ ਉਹ ਤੇ ਇੰਨੀ ਵੱਡੀ ਛੱਤ ਮੁੱਕ ਹੋਈ ਹੈ ਨਾਲ ਬਜਾਜ ਨੇ ਆਦੀ डाना जी आहो यार पूछना उन्हें कहना मकसद सी वो 10 सेला ਵਜੇ ਚੱਲ ਗਿਆ ਸੀ ਉਸਤਾਦ कच्चा ही उड़ाना फिर है ਚਲਿਏ ਬੱਟ ਨੂੰ ਫੋਨ कच्चा ਕਰੋ उड़ाई ਚਲੋ ਕਰੋ ਕਾਲ ਬੱਟ ਨੂੰ ਕਾਲ ਕਰੋ ਚੱਲਨੇ ਆ कोई 4 रोज ਦੇ ਵਿੱਚ 1 ਕਰੋੜ 22 ਕਰੋੜ ਸਜ਼ਾਈ ਦੀ ਗੁੱਡੀ ਡੋਰ ਫਰੋਹਤ ਮਾਰਕੀਟ में 10 लाख सजाए गुड्डे पतंगे फरोहत ਜ਼ਿਆਦਾ ਭਈ ज्यादा ढेर ज्यादा करोड़ा नाल पैसे गए ने ते कह रहे कि 10 अरबां च ਇੱਧਰ ਬੱਟ ਨੂੰ ਫੋਨ ਕਰੋ ਕੀਤਾ ਜੇ ਓਏ ਕਰਾਪੀ ਨਾ ਛੱਟ ਹੈ यार ਅਸੀਂ ਨਹੀਂ ਤਾਂ ਸਾਡੇ ਖੱਬੇ ਸੱਜੇ ਬੇਸ਼ੁਮਾਰ ਐਸੇ ਬੰਦੇ ਨੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਲੱਖਾਂ ਰੁਪਈਆਂ ਦੀ ਗੁੱਡੀ ਡੋਰ ਲਈ ਹੈ ਕਿਉਂ ਸਜਾਦ ਭਾਈ ਕੋਈ ਹੈ ਤੁਹਾਡੇ ਖੱਬੇ ਸੱਜੇ ਮੇਰੇ ਖੱਬੇ ਸੱਜੇ ਤੇ 5-7 ਬੰਦੇ ਐਸੇ ਕੱਲੇ ਪਾਗਲ ਹੋਏ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਭਾਂਦੇ ਵੀ ਬੇਸ਼ੁਮਾਰ ਐਸੇ ਬੰਦੇ ਹੋਣੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਲੱਖਾਂ ਰੁਪਏ ਦੀ ਗੁੱਡੀ ਡੋਰ ਲਈ ਜੀ ਤੁਹਾਡਾ ਟਿਊਸ਼ਨ ਇਧਰ ਹੈ ਆਪਣੇ ਮਸੀਹ ਸਾਹਿਬ ਹਾਂਜੀ ਟਿਊਸ਼ਨ ਦੇ ਸਾਰੇ ਹੋਟਲ ਗੁਲਬਰਗ ਦੇ ਸਾਰੇ ਹੋਟਲ ਪੀਸੀ ਤੱਕ ਸਭ ਪੀਸੀ ਫੁੱਲ ਟਿਕਟ ਨੇ ਬੁੱਕ ਕੇ ਸਾਰਾ ਆਹੋ ਯਾਰ ਇਹ 25000 ਦੇ ਤੇ ਸ਼ਵਾਰਮੇ ਖਾਦੇ ਨੇ ਉਹਨੇ ਸਾਡੀ ਤਾਂ ਸਵੇਰੇ ਬਣਵਾਈ ਟੇਬਲ 30000 ਉਹਨਾਂ ਤੇ ਸਾਡੀ ਤਾਂ ਵੱਡੀ ਪੱਖੇ ਲਾ ਕੇ ਅੱਗੇ ਫੁਕਣੀ ਵੀ ਲਾਈ ਹੋਣੀ ਹੈ ਗੁੱਡੇ ਨਹੀਂ ਉੱਡ ਰਹੇ ਯਾਰ ਉਹਨਾਂ ਦੇ ਅਸੀਂ 50000 ਦਾ ਟੇਬਲ ਵੀ ਸਾੜਿਆ ਆਪਣਾ ਨਾਲ ਆ ਇਹ ਕਿਸੇ ਨੇ ਨਹੀਂ ਕੀਤਾ ਹਾਂਜੀ ਫੁਕੜੀ ਲਾਈ ਕਿਸੇ ਨੇ ਨਹੀਂ ਜਿਵੇਂ ਤੇ ਬਲੌਗ ਬਣਾ ਰਹੇ ਤਾਂ ਉਹਦੇ ਵੀਡੀਓ ਨਹੀਂ ਬੰਦ ਕਰਨੇ वो सारे सर्च करेंगे फुकनी की है ये जो फूक रहे ये फूकड़ी लकड़ी ਕਿਹਦੀ ਛੱਤ ਬੜੀ ਦੇਰ ਦਾ ਨਾ ਰੋਲਾ ਪਾਇਆ ਆ ਭਾਜੀ 2.5 ਲੈਟ ਆਏਗੀ ਫਿਰ ਵੇਖਣਾ ਗੁੱਡੇ ਉੱਡਦੇ ਚੱਲੋ ਇਹ ਮੋੜੋ ਛੱਤ ਦਰਅਸਲ ਹੈਗੀ ਹੈ ਨੀਵੀਂ ਸਾਨੂੰ ਤਾਂ ਨਹੀਂ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੀ ਆਵਾਮ ਚੜੀ ਹੈ ਛੱਤਾਂ ਤੇ ਲੇਕਿਨ ਨੀਵੀਆਂ ਛੱਤਾਂ ਨਜ਼ਰ ਨਹੀਂ ਆ ਨਹੀਂ ਭਾਈ ਨਹੀਂ ਅਸਲ ਭਾਈ ਤੁਸੀਂ ਵੇਖਣਾ 2.5 ਲੈਟ ਆਉਂਦੇ ਫਿਰ ਉੱਡਦੇ ਨੇ ਕਿਉਂਕਿ ਸਾਰੀ ਆਵਾਮ ਨੂੰ ਪਤਾ झंडा सुकड़ा हुआ रही हवा भी नहीं ना है हवा भी नहीं चलनी हवा एक ही- चलनी है तो आवाम ने गुड्डी डानी डानी एक ही हाल सी यार हुण दे हवा तेज हुई है हवा ਤੁਸੀਂ ਹਲਾ ਅੰਦਾਜ਼ਾ ਕਰੋ ਅਸੀਂ ਤੀਸਰੀ ਛੱਤ ਤੇ ਬੈਠੇ ਤੀਸਰੀ ਮੰਜ਼ਿਲ। अली कैसे उड़ा लेता मैं तो उधर आ रहा हूँ अली तो इतने कभी गुड्डियाँ उड़ाता नहीं था ज्यादा मैं उड़ाता लेकिन वो उसका स्टाइल एक्सपर्ट वाला है ना ਹਾਂ वो तो छोटा ही वसी ਜਦੋਂ ਬਸੰਤ ਬੰਦ ਹੋ ਗਈ ਮੈਂ ਜ਼ਿੰਦਗੀ 'ਚ ਪਤੰਗ ਨਹੀਂ ਉਡਾਈ ਠੀਕ ਹੈ ਤੇ ਜ਼ਿੰਦਗੀ 'ਚ ਇੱਕੋ ਹੀ ਵਾਰੀ ਪਤੰਗ ਉਡਾਈ ਹੈ ਲੇਕਿਨ ਉਹ ਇਹ ਗੁੱਡੇ ਦੇ ਫੈਜ਼ ਦੀ ਛੋਟੀ ਤੇ ਉਹਦੇ ਨਾਲ ਪ੍ਰੈਸ ਵਾਲਿਆਂ ਦਾ ਘਰ ਨਹੀਂ ਸੀ ਸਾਹਮਣੇ ਓਏ ਉਹਨਾਂ ਨੇ ਬੜਾ ਗੁੱਡਾ ਇੱਕ ਖਰੀਦਿਆ ਗੁੱਡਾ ਤੇ ਇੱਕ ਮਛਲਾ ਉਹ ਪਤੰਗ ਦੇ ਨਾਲ ਮੈਂ ਝਮੇਰ ਕੇ ਭਾਈ ਲਾਇਆ ਔਰ ਹਿਰਨ ਪਾਕੜੇ ਨੇ ਮੱਛੀਆਂ ਪਾਕ ਰਹੀ ਹੈ ਬੜੀ ਅੱਧੀਆਂ ਪਾਕ हाँ जी की और मैं पाक रहे और इतना बड़ा मैंने वो मछला गुड्डा पकड़ा था ना जना दे लगे सीरी वो 5 बजे लस्सियां सारे सुते यार भाई ਇੱਥੇ ਟਿਕਟੋਕਰਾਂ ਦਾ ਨਵਾਂ ਟ੍ਰੈਂਡ ਆ ਗਿਆ 4 ਵਜੇ ਇੱਥੋਂ ਨਿਕਲਾਂਗੇ ਜਿੱਦੇ ਦੀ ਲੱਸੀ ਪੀ ਕੇ ਆਵਾਂਗੇ ਉਧਰੋਂ सुबह 4 बजे अब एक ਆ ਸਕੂਟੀ ਚਾਰਜ ਹੋਈ ਗਈ
किधर से जा हाँ जी भाई ना जो टिकटॉक जिन्होंने पसंद बनानी है लोग च आ गए ऐसे सीन होने ने जेडे की डांस पार्टियां भी होंगी पी हुई है जो लैटिंग की थी उन्होंने यार तो दिन होया उस्ताद जी अंदरून से है नहीं लाइटिंग नहीं हाँ भाई फेक नहीं उस्ताद जी लाहौर अली दा नेट 12:10 पे भाई जान की हो गया ਤੁਹਾਨੂੰ ਲੋਰ ਐਂਜੀ ਰੋਸ਼ਨੀ ਹੁੰਦੀ ਸੀ ਪਹਿਲੇ ਵੀ ਐਂਜੀ ਰੋਸ਼ਨੀ ਹੁੰਦੀ ਸੀ इतनी रोशनी नहीं की मेरी यार, कसम से इन्हें- स्टेटस लगाए इतनी रोशनी नहीं है ਯਾਰ ਕੋਨੇ ਖੁਦਰੇ ਸਭ ਕੁ ਲਾਈਟ ਇੱਧਰ ਮੇਰੀ ਕਿੱਥੇ ਵੜ ਸਕਦੀ ਹੈ ਯਾਰ ਭਾਈ ਟੋਇਆਂ 'ਚ ਵੀ ਬੜੀ ਦੀ ਲਾਈਟ ਯਾਰ ਇਹ ਜਿਹੜੇ ਸਾਈਡਾਂ ਤੋਂ ਲਾਈਟ ਡਾਰਕ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ ਸੀ ਨਾ ਉਹ ਤੁਹਾਡੀ ਗੱਲ ਸਹੀ ਥੋੜੀ ਜਿਹੀ ਮੀਟਿੰਗ ਹੋਈ ਹੋਏਗੀ ਲੇਕਿਨ ਇੱਧਰ ਸਜਾਦ ਭਾਈ ਅਸੀਂ ਉਹ ਬਸੰਤਾਂ ਵੇਖੀਆਂ ਸ਼ਹਿਰ ਦੀਆਂ ਜਿੱਥੇ ये देखो वाकई मीनारे रात दिन पाकिस्तान के ये सामने रात ये में मेरा दिन दोस्त है जिशान उन्होंने वो छत बुक कराई और रौनक मेला लगा है साडी गल्लां दे विच मैं अपना मोबाइल रीसेट कर बैठा क्यों ये मीनारे पाकिस्तान के वो बिल्कुल आई है सामने option। वाली छत रीस्टार्ट कीता नहीं रीसेट ਸ਼ੁਕਰ ਹੈ ਗੁੱਡੀ ਦੇ ਬਹਾਨੇ ਨਾਲ ਨਹੀਂ ਛੋੜਦਾ आहो चलो मुबारक हो हल्का हो जाएगा मोबाइल कोई उतर उड़ रही है यार हम ही इधर बैठे हैं ये उसने कराने लगाया है अंदर ये में गुड्डे सही हैं माहौल बना। ਐਂ ਜੇ ਗੁੱਡੇ ਸੋਹਣੇ ਲੱਗਦੇ यार रीसेट करने सामने ਵੇਖੋ ਨਾ ਗੱਡੀ ਦੇ ਸੋਹਣੇ ਗੁੱਡੇ लेकिन ये अपनी सड़क भांती और ਸਾਰੇ आप भांती ਗੁੱਡੇ ਚੈੱਕ ਕਰੋ कौन गुड्डे पे जा रहे हैं है वो सारे अपने बाल बुला लो एक घंटा पहले वो गुड्डे उड़ रहे हैं उधर अंदरून ਕੋਈ ਇਹਦਾ ਟਾਈਮ ਹੈ ਅਜੇ ਤੇ ਫਰਕ ਤੇ ਕਰ ਦੇਗੀ आबिद भाई हमें इनवाइट ही कर लेते ਮਾਰ ਕਾਲਾ ਬੰਦੇ ਨਹੀਂ ਹੈ कपड़ी भी ਕਪੜੀ ਮਾਮੂ ਕਪੜੀ ਦੇ ला। ਸਟੇਟਸ ਲੱਗਾ ਸਾਰੇ ਹੀ ਵੱਡੇ ਗੁੱਡੇ ਕੋਈ ਛੋਟਾ ਨਹੀਂ कपड़ी आदमी है ਤੇ ਸੋਹਣੇ ਗੁੱਡੇ ਕਪੜੀ ਕੌਣ ਹੈ ਵੈਸੇ मर जा चुप भैन इधर तो बत्ती नहीं गरीबों के शहर में यार बाकी तो बातें ही छोड़ो सारे तो मेरी वैसे तुम कुड़ी है मैंने सुबह उठना नहीं जरा बड़का ला किस शहर में रहते हो जेडे बने नहीं है मैंने ला यार फुकनी ला ਇਹਨੂੰ ਬੁੱਝ ਗਈ ਹੈ मलन मैसेज भेजता तार टूट गई किन्ने ਲੱਗੇ ਮਾਮਾ किन्ने मैसेज भेजा ਚੈੱਕ ਕਰ पपड़ी मामू तो देखो अगे अगे देखो उस बैठे ने ਉਹ ਯਾਰ ਉਹ ਆ ਵੇਖ यार अंदरून जाना चाहिए ਲਾਲਾ ਇਹਨੂੰ ਸਿੱਧਾ ਪਤਰਾ ਕਰ ਯਾਰ ਠੀਕ ਹੈ पपड़ी ना होला ਉੱਤੇ ਕਰੋ ਇਹਨੂੰ अरे थल्ले वारना कुछ है ਕਾਗਜ਼ ਭਰਾਵਾ बाबा ये इधर पे भैन इधर ही हवा आ रही है ओए रोला पहाड़ ही नहीं। लेकिन यार जो अपनी जगह पे मजा है ना अब हाँ हम जी। जैसे सुकून से बैठे हैं वो कहीं नहीं है कहीं भी हम जाएंगे लोगों ने खाना है ना करो ना करो इधर सुकून से तो बैठे हैं ना हाँ जो बस मर्जी ये करो। हॉटस्पॉट दे दे वैसे अली भाई हॉटस्पॉट खोल अली का हूँ यार की तू बेवकूफ वाले तक आ रहे हैं ओ भाई मैं तो कुछ भी मैं नहीं ते कुछ नहीं कीता पागल मेरी उंगली छिलती है कपड़े नु लागे ना लाग पता जाएगा मैं छुट्टी है थे गत्ते को आग ना लग जाए और ये हाय हाय मेरा गुंडा सड़िया वो वाला क्लिप बन दोनों ही यार ये वीडियो तो नहीं कोई बना जुएद भाई ओ भाई मेरा जुड़े बुड्ढा हाथ ना माफी मांगो ਕੀ ਕਹਿ ਰਿਹਾ ਸਭ ਨੂੰ ਦੱਸੀ ਦੁਬਾਰਾ ਨਹੀਂ ਬੜਾ ਮਜ਼ੇਦਾਰ ਲੱਗਾ ਕੀ ਕਹਿ ਰਿਹਾ मेरा बुड्ढा ऐसी क्या है ਤੇਰੀ ਇਹ ਜੈਲਸ ਹੋ ਰਿਹਾ ਇਹਦੀ ਗੁੱਡੀ ਨਹੀਂ ਉੱਡ ਰਹੀ जेलस की बात चल नहीं लीजिए यार वाकई पता नहीं कौन बड़ी देर दा रोंदा नहीं पै मतलब लाइट भी नहीं चल रही ਉਹ ਉੱਥੇ ਮੰਡੀ 'ਚ ਸਬਜ਼ੀ ਵੇਚ ਰਹੇ ਨੇ ਤੁਹਾਨੂੰ ਹੋ ਲੱਗ ਰਿਹਾ वाकई गल्ला मंडी का आवाज आ रही ਮੰਡੀ 'ਚ ਆਵਾਜ਼ ਆਉਂਦੀ ਹੈ वो आ गई या ये पुलिस आहो ਉਹ डाला जा रहा है तीर ਜਾਣਦੇ ਦਾ ਵੀ ਆਪ पुलिस दी गड्डी ਡਾਲਾ ਵੀ ਘੁੰਮ ਫਿਰ ਸਕਦਾ ਕਿਹੜੀ ਵੱਡੀ असल भाई किधर नु जाई जा यार लाइट आती है एक और डाल लगा
ਓਏ ਹੁਦਾ ਜਗਮਗ ਹੋਏ ਕੀ ਹੋ ਗਿਆ ਪੈਨ ਚ ਦਲੀਲ ਕਰਾ ਰਹੀ है कि गाड़ी में लाई नहीं कुछ नहीं होता सारों को पता चले वाहिद हम ही हैं इधर ओपे बस मामू ਨੂੰ ਤਾਂ ਫੋਨ ਕਰ लाइट हाले फिर कर ਕਿੰਨਾ ਟਾਈਮ ਹੈ 5 मिनट जब लाइट आएगी जब राड लगा प्योरली उनको फिर पाकिस्तानी बस ऐसी हैं अदरवाइज उन्होंने नहीं ਤਾਰੇ ਗਾਂਡਾ ਨੂੰ ਮੇਰਾ ਚੌਕਸ ਕੇ ਅੱਗ ਤੇ ਵਹਾਈ ਹੈ ਨਾ ਕਿ ਅੱਗ ਬੱਲੀ ਏ ਹਲਾ ਯਾਰ ਤੁਸੀਂ ਬਿਸਤਰੇ ਭਾਈ ਨਹੀਂ ਕਰਨਾ ਬਿਸਤਰਾ ਵਿਚਾਰ ਕੇ ਦੇ ਆਹੋ ਯਾਰ ਫੁਕਣੀ ਪਾਓ ਜ਼ਰਾ ਫੁਕਣੀ होते ही गर्म हो गया ਫੁਕਣੀ ਲਾਓ ਜ਼ਰਾ ਇਹਨੂੰ ਫੁਕਣੀ ਲੱਗੀ ਨਾ ਤਾਂ ਲੱਗ ਪਤਾ ਜਾਣਾ ਹੈ ਹੋ ਗਈ ਤੇ ਵੈਸੇ ਲੋਕ ਬਣ ਇਹ ਦੇ ਮੈਂ ਸੁਣਿਆ ਤੁਸੀਂ ਪਿੰਡੀ ਚੱਲੇ ਹੁਣ ਕੰਮ ਕਰਨ ਹਲਾ ਦੇਗਾ ਤੇ ਚਲੇ ਜਾਾਂਗੇ ਉੱਥੇ ਇਹੋ ਜਿਹੀ ਅੱਗ ਬਾਲਾਂਗੇ ਸਕੂਨ ਨਾਲ ਠੰਡ 'ਚ ਬਰਫ਼ ਦੇ ਗੋਲੇ ਬਣਾਵਾਂਗੇ ਫੁਕਣੀ ਨਾਲ ਲੈ ਫੁਕਣੀ ਫੁਕਣੀ ਲੈ ਕੇ ਜਾਣੀ ਹੈ ਉਮਰ ਪਾਣੀ ਹੈ ਜੱਗ ਚ ਵੇਖੀ ਜ਼ਰਾ ਮੇਰੇ ਭਰਾ लेबर कौन सी लेके जानी साथ अपनी लेके जाएंगे लेकिन टाइम से बताना वो वाला काम नहीं वो करना वाली ना लेके जाना ताड़ी मेहरबानी नहीं नहीं अपने बंदे लेके जाऊंगे इंशाल्लाह वापस आना जो 3 दिन बाद चलो टाइम ਨਾਲ ਦੱਸਿਓ ਪਹਿਲਾਂ बात तैयारी है साडी थोड़ी देर ਗੱਲਾਂ तो क्या इस रात भाई आपके पीछे पानी है डालो इसमें भाई उम्र छोटी ਸਾਰੀ ਦੁਨੀਆ ਹੀ ਉਡਾ ਰਹੀ ਹੈ ਅਸੀਂ आग ही सेक रहे हैं ਹੁਣ ਹਵਾ ਪਲਟੀ ਹੈ ਹਲਕੀ ਹਲਕੀ हल्की चली ਹਾਂ ਹੁਣ ਠੰਡ ਵੀ ਯਾਨੀ ਕਿ ਮਹਿਸੂਸ ਹੋ ਰਹੀ ਹੈ हवा चलेगी लेकिन सुबह 4 ਹੁਣ ਹਵਾ ਇੱਧਰ ਦੀ ਹੋ ਗਈ ਹੈ शहर आल दी सुबह 5 से 9 सही हवा है 6 ਵਜੇ ਸਹੀ हवा तेज हो रही है भगवान ਉਹ ਯਾਰ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਉਹ ਡੀਐਸਪੀ ਦੀ ਨਸੀ ਹੈ ਕੁੜੀ डीएसपी नहीं गा ਜੋ ਵੀ ਚੌਧਰੀ ਸ਼ਬਾਬ हेलो ਉਹਦੀ ਨਸੀ ਹੈ हमें दिल से पुकारो नवाज शरीफ ਕਹਿੜੇ ਨੇ ਤੇਰੇ ਵਾਲੇ ਉਹ ਕਹਿੜੀ ਨਹੀਂ ਤੇਰੇ ਵਾਲੇ ਉਹਦੀ ਛੱਤ ਉਹ ਯਾਰ ਉਹ ਨਹੀਂ ਗਏ ਉਹਦੀ ਛੱਤ ਉਹ ਬਲਬ ਜਿਹੜਾ ਚੱਲ ਰਿਹਾ ਤੇ ਉਹ ਉਹੀ ਕਹਿੜੇ ਆ ਉੱਥੇ ਹੀ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਕੁਝ ਹੋ ਰਿਹਾ ਆਵਾਜ਼ ਆ ਰਹੀ ਉਧਰੋਂ ਦੀ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਰਾਸ਼ਦ ਕਰਾਮਤ ਬਾੜ ਦੀ ਛੱਤ ਤੇ ਚੜੇ ਨੇ ਸਾਰੇ